अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। म्यूजिक डायरेक्टर डीजे नैना लड़ल बा हमार रे सखी के भाई से, नैना लड़ल बा हमार रे सखी के भाई से। पढ़निया लिखनी संगे खेलनी कूदनी हम लड़ी कहीं से, हम लड़ी कहीं से। नैना लड़ल बा हमार रे सखी के भाई से, नैना लड़ल बा हमार रे सखी के भाई से। म्यूजिक डायरेक्टर डीजे धड़कन उठे के मुस्कान बहुतो ना चलल कब बन गईले जान। ओ दिलवा के धड़कन उठे के मुस्कान बहुतो ना चलल कब बन गईले जान। अखिया में उनकर बसल बा सूरत चिन्ह जाई पर छाई से, हम पर छाई से। नैना लड़ल बा हमार रे सखी के भाई से, नैना लड़ल बा हमार रे सखी के भाई से। रिकॉर्डिंग स्टूडियो छौड़ा नील के जमुन कौन मान ना जियादावा, सखी सखी कह तो उनका चल जाई घरवा। नील के जमुन कौन मान ना जियादावा, सखी सखी कह तो उनका चल जाई घरवा। बीकी विशाल पाके रही खुशहाल कहीं औध सच्चाई से, प्रेमी सच्चाई से। नैना लड़ल बा हमार रे सखी के भाई से, नैना लड़ल बा हमार रे सखी के भाई से। नैना लड़ल बा हमार रे सखी के भाई से, नैना लड़ल बा हमार रे सखी के भाई से। पढ़निया लिखनी संगे खेलनी कूदनी हम लड़ी कहीं से, हम लड़ी कहीं से। नैना लड़ल बा हमार रे सखी के भाई से, नैना लड़ल बा हमार रे सखी के